नाज़रीन, मीरपुर में 2 डॉक्टरनि समेत वधीक 10 ॼणनि जी कोरोना टेस्ट रिपोर्ट पॉजिटिव अची वई आहे। तफ़सील ॿुधाइण जे लाइ असां सां राब्ते में आहे अख्तर लग़ारी। जी अख्तर, तफ़सीलनि खां आगाह कजो। जी, तालुका अस्पताल मोरो जे 2 डॉक्टरनि समेत 10 माण्हुनि जी कोरोना वायरस जी टेस्ट पॉजिटिव अची वई आहे। मोरो में कोरोना वायरस में मुब्तला माण्हुनि जो तइदाद हाणे 27 थी वियो आहे। उन सिलसिले में कोकड़ पर्सन मोरो डॉक्टर अब्दुल सत्तार बलाल चयो आहे त तालुका अस्पताल मोरो जे डॉक्टर आमले ऐं 2 माण्हुनि जी तक़रीबन 20 माण्हुनि जी कोरोना टेस्ट जूं टेस्टूं कराई वियूं हुयूं, जिन में डॉक्टर मोहम्मद यूसुफ नवल ऐं डॉक्टर गुलाम मुस्तफा बुर्डो समेत 10 ॼणनि जी कोरोना वायरस जी टेस्ट पॉजिटिव अची वई आहे, जिनखे पंहिंजे घर में आइसोलेट कयो वियो आहे। ऐं उन जॾहिं त कुझु ॾींहं अॻु 27 ॼणनि खे कोरोना टेस्ट पिणु पॉजिटिव अची वई आहे। हाणे टोटल मोरो में जेको तइदाद आहे कोरोना वायरस जो मुब्तला माण्हुनि जो 27 थी वियो आहे, जिनखे घरनि ते आइसोलेट कयो वियो आहे। ॿिए तरफ़ डॉक्टर अब्दुल सत्तार बलाल माण्हुनि खे अपील कई आहे त मोरो ऐं आस पास में हीअ जेको कोरोना वायरस आहे जेका उहा लोकल लेवल ते फैलिजी रही आहे, उहा एहतियात कनि ऐं घरनि ते महदूद थी वञनि ऐं SOP ते अमल कनि त जीअं हुननि जो बचाव थी सघे। जी अख्तर, अवं जी महिरबानी।